HRJDO न्यूज़ ते ताज़ा तरीन अपडेट्स सां ख़बरनि जो सिलसिलो हलंदड़ आहे। हींअर रुख़ कयूं था गवर्नमेंट मिडिल स्कूल देहात जो, जिते HRJDO न्यूज़ जे रिपोर्टर यूसुफ रिंद मुताबिक़ 6, 7 ऐं 8 क्लास जा टर्मिनल इम्तिहान टेस्ट वरिता विया, जंहिंमें स्कूल जे शागिर्दनि जवाद सुमरो, सईद कलोड़ो, सरफराज़ लांगा, आशिक़ अली भुंड ऐं ॿियनि शागिर्दनि पहिरीं पोज़ीशन हासिल कई। उन खां अलावा स्कूल जे तक़रीबन सभिनी शागिर्दनि 80% नंबर खंया। उन मौक़े ते मीडिया सां ॻाल्हाईंदे स्कूल जे उस्तादनि हुसैन बख्श, अब्दुल लतीफ़, सुनील कुमार ऐं ॿियनि चयो त असां पंहिंजे तरफ़ खां वधि मां वधि महिनत करे शागिर्दनि जे मुस्तक़बिल लाइ पाण पतोड़ींदा रहंदा आहियूं ऐं असांजी हमेशह इहा ई कोशिशि रही आहे त असां शागिर्दनि ऐं संदसि वालिदैन जी उमेदनि ते हर मुमकिन पूरा लहूं। आख़िर में स्कूल जे हेड मास्टर उस्ताद इमदाद अली सहतो सहाफ़ियुनि खे ॿुधायो त मुंहिंजे स्कूल जा उस्ताद तमामु घणा महिनती ऐं होशियार आहिनि, जंहिंजी महिनत सबबु मुंहिंजे स्कूल जे शागिर्दनि जी रिज़ल्ट तमामु सुठी अची रही आहे। हिन वधीक चयो त उस्तादनि ऐं शागिर्दनि खे अञा वधीक महिनत करणु घुरिजे, जंहिं करे स्कूल रिज़ल्ट में अञा बहितरी अची सघे। हिन शागिर्दनि जे वालिदैन ऐं ॻोठाणनि खे अपील कंदे चयो त हू असां सां मुकमल सहकार कनि, असां सां मुकमल तावन कनि त जीअं स्कूल जे निज़ाम खे बहितर बणाए सघिजे। ऐं आख़िर में स्कूल जे हेड मास्टर इमदाद अली सहतो समेत उस्तादनि तोड़े शागिर्दनि सिंध यार सथ जो शुक्रियो अदा कयो। अली जाफ़री सोलंकी, HRJDO न्यूज़, हैदराबाद।